अरे बुधरा त्याल हगाई आला आवे। तो हूँ बियाट जावा। क्यों? क्योंकि शेरवानी ने सापो ने बीमारो हेमान लेवन, सेंट ने परफ्यूम ने क्रीम ने पाउडर, काच ने कंघो, तेल ने जाण पड़े। अरे वो हगाई करण आवे। मैं कई को बियां ने हगाई भेळा ठाओ पा। अरे मोटी हणो के खड़के में कोन बियां, बियां तू हावेड़ो मोटो हुओ जद करियो। मैं तो जाणा के एक खर्चे काम होए पा, थान। थारे जाणने में होए कई कोन। तो ओ होनेर नारेळ दे है। होनेर नारेळ, होनेर नारेळ ले वो एड़ा होए। मैं जाण्यो के एक होनेर नारेळ दे है जको उन आपो बेचे ने एक BMW जाई। बबलू केड़ो? अरे बबलू कोन, BMW car आवे 1 करोड़ री। 1 करोड़ री? हाँ, उन्ने कया के नारेळ थोड़को थोड़को मोटो लेवा, जिको एक गाडकी जहान, एक जयपुर में मार प्लॉट लेणो, ओ थी रही। इकरो ह्याल जो, टाबर देवा जावे ने तो रेडी है। हाँ, तो पछे उन्ने एड़ा हेजमेट, स्मार्ट फुटरा छोरा मिले, जोया ही को मिले, नित्रा होरे हाँ को मिले, उन्ने एड़ा के करम, भाई खर्चा लाग। करम फूटे, नट करे तो हकार दीनो है, माथे पंचायती करतो। मैं तो जाण्यो। जाण्यो ते, ओ पूछे काम की करे सदे? तो थे कया के डॉक्टर है, हूँ ए पेन भाई पेन मार दो ढक्कन है कोई, हूँ ए ऊंधी पेन घाट ऊंचे खुंजे मन, ये देणो टक देणो, आई थे के डॉक्टर है। डॉक्टर? हाँ, बा यो कते नी मान्या तो हूँ एकू कहूँ अजेण बो ठोकी। तो मने हक देणा आवे। दीना अजेण, तू आगे कूड़ मत ठोके। नियम कूड़ के हूँ डॉक्टर बणी। कोकर? कोकर की हूँ कण कण फोन में एकलो बैठ बैठ वीडियो जोवा के डॉक्टर कैसे बना जाता है, फोन में जोवा। फोन में जोणे में थारा हावळ कहता तो कोई को बनावे डॉक्टर। डॉक्टर बनण हाणो तप लागे। हाँ, बस तो ए पड़े चूल्हन में, कुतरा घाटा महीना न, पादे को बाड़ा थोड़ा तप लगाओ। तदे स्कूल गयो होतन तो आज ए दिन को आ। क्या स्कूल तो काका और प्रेमी गयो जतन, तो ए दिन को कर आया। मोट तनो कोण हमजावे? हमजदारन की हमजावे, हूँ आप एक हमजदार आदमी हो। ए हमजदार। तो ए बजे को हम रुपया दोन जाऊं, ड्रेस आणो, हगाई करण वाला आवे पेरी। ना काम कोन, घर में है, ओड़ा पेरी बैठो रहे। एक ड्रेस आण्यो की मरियो पा, भाई पेरी हखरो लागी। हाँ, कपड़ा खैर तू नया ले रो आई, पण ए मोंडो कुत्ते लिकड़े जा केरो हखरो जाई। भाऊ ने लेवत काम को, मारपीट को, हूँ मार पेरी पे खमे नयो जैन कई कोनी, हूँ मार दोस्त को फोन करा जको आ है, मेहमान री सेवा करी है, हूँ तो मैं हगाई करणा म्याली, मेहमान हम आज हकरा दी। कयो बोले दोस्त? कयो की जीतू है म्याल एकदम खास। हाँ, कर दो फोन के टाइम माथे आयो रो। हाँ, ठीक करो, वो मैं फोन चार लगाड़ो। हेलो, हाँ, जीतू, अपणे बुचरो बोला, यो कहतो तो म्याला हगाई वाला हुए। हाँ, जको तू आ रे थे, कई मेहमान हाजरी बीच भरे, सेवा करे। हाँ, कितनी तेज आवे? मेहमान तो मैं आने वाला जगह नी दे तेरी भाई। आओ, ठीक है, छेकार। आओ, रोटी एक जिमा दे हो। आओ। बीजो मेहमान हता परसन, रस्ता में कोई तकलीफ बीजी तो कोई आया हो रा? हाँ, तकलीफ तो घणी हुई, पण मोनो कोन कंडक्टर नो। कोकर? कोकर की बेर को भाड़ो मांग्यो तो मार काके कंडक्टर नो ठोक्यो। कणा रा रवाना हुआ था? आ तो हकड़ा हुआ था। गाड़ी रो गेर बोले आलू से। की? ना, ना, हूँ कई को कोनी होच को, मैं गाड़ी की किराया कर लाया हो तो हो रहा हो तो। जाते थे किराया कर दया। हाँ, गाड़ी रो भलो होच कियो। No, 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 no. ए की पेरी आयो है? ए तो अब नई फैशन है। ए केड़ी फैशन? थो ए जटक्यो पादरी की है, जो मारे फैशन है। ए पस लारे इतरी पैंट क्यों राखी है? फाड़ नहीं इतनी थोड़ी हकरी फैशन भी होती। तू गबा गब मत कर ने अणो, चुंब दान दिनो ने रखो मो। की काम करो थे? डॉक्टर साहब। जी तो मैं खुर्ची देन डॉक्टर साहब ऊपर, तू अच्छी कुर्सी दे। डॉक्टर एड़ा होवे? मर जीतू ने झाल ऊंधो नखाई बे अजीन ठुको। महीने कितना कमाओ? बा घणा काई का कमाओ एड़ा महीने रा 2.5-3 लाख। कैसे लागोड़ा हो? मैं बाहर ड्यूटी है, दूरी घणी है, थाईलैंड न यूरोप न उदयपुर, सीहोर, गुंगन, फतेहगढ़, नईकोट, जैसलमेर। थाईलैंड केम जाओ? केम केम को बस में जाओ को था गलाई रेल में जाओ, ट्रेन में। छुक छुक पक पक, छुक छुक पक पक। रेल में जाओ थाईलैंड? तू चुप कर बैठो रे। हेलो, मार डॉक्टर बुचर साहब बोलो। अच्छा, अच्छी हां लगा दो। आओ, हाथों थे यहाँ को माथो दबाऊं, आओ। आओ, हाथों हाथ। मैं को पैसेंजर रो फोन आयो, हूँ जाओ, जिम दियो। थार दे, तैयार, ठोक दे। ठीक है काकू, थे मेहमान और चाय री खाने री व्यवस्था करो, जेड़े हूँ मेहमान बंतल कराऊं। हाँ, ठीक है, तू बे। ओह नो! सुणो मेहमानो। हाँ। बूचरू डॉक्टर बीजो काई कोई नहीं, घरे बैठो है निकमो। हैं? हैं की नशा बीजा के करे, बे वीडियो मंडल होवे जण वे दिन निकले एक। की बात करे? हाँ काका, वो कूद ठोक तो रेल में कद जाई था थाईलैंड, थाईलैंड जाणा तो हवाई जहाज में जाणो पड़े। तो हालो पे, हालो, हालो ऊपर। अरे जीतिया, ते वो ना क्यों दीनो? हगाई तोड़ाणा में तो ना की मिल्यो। मारे बूचरे हरत लागोड़ी थी। हरत केड़ी? केड़ी हरत थी? बूचरे री पहला हगाई होती तो मन्ने ठंडो पाणो पड़तो, मारी पहली हगाई होती तो बूचरो मन्ने ठंडो पातो। अगर अणा बूचरे री हगाई होती तो मन्ने 100 रुपया घाटो होतो। हूँ मोटी 100 रो कोन, बे 100 रो को पा। ते हगाई लाडी क्यों दीनी? तो हमें पाओ। हमें?